माँ, कित चाली? कॉलेज में जाऊँ भाभी। माँ, मैं जाऊँ हूँ। फिर कॉलेज में जा तो तू इतनी जल्दी है, आव आधी रात ने, के चक्कर है? आधी रात ने क्यां तै आऊँ थी, छुट्टी हो जब तो आ जाऊँ। तेरी 6 बजे छुट्टी हो, सारियां की हो है? भाभी, सारियां ढोली ना बतलाया कर, बस लेण में भी टेम लागे। मेरे बाबू की रोडवेज थोड़ी है। तू रहण दे, घणी ना चपरावे, सब समझूं मैं। के कहणा चाहो, के समझे है? तू एक बात बता, जद मैं तन्नै नाटी थी 5-6 दिन कॉलेज में कोन जाणा, काम सै। के काम सै? क्यों जांदी नै टोक्या करे तू बार बार में? जाण नै टोकण नै किते नहीं लेक्चरर लाग रही। मन्नै इसतै साफ कह दी थी, अक बेबे मेरी माँ बीमार है, मन्नै जा के आणा है। या सुणै ए कोनी। एक तो इस आवाज नै नीची कर ले, मुंह कर रेपटां का बिच्चा थोड़ा ए है। तेरी माँ बीमार सै ना तो खड़ी खड़ी मिल आइए, ले चालूंगा। जै 2-4 दिन घरां रह के काम कर लेगी तो इसका के जोर पड़ जाएगा, आगे से जाएगी या। अच्छा, ये मतलब पढ़ाई लिखाई छोड़ के नै या घर के काम करेगी? ये तो करणा ही पड़ेगा। क्यों करणा पड़ेगा? टेम आओगा ना, जिद कर लेगी। मैं तो जाऊंगी मेरे घरां। क्यों तो चली जाइए, कुण नाटै है तन्नै? या कॉलेज में जावे ना, तो इसकी पढ़ाई किस तरियां होवेगी? माँ, दिक्कत काम की भी कोनी, इसका गाम की भी कोनी, दिक्कत सै मेरी। अक मैं बाहर क्यूकर जाऊँ, हमेशा टोके जा भाई तेरे पीछे तो मन्नै, अर किमे किमे बोली जाए। तो के गलत टोकूं हूँ? डट जाएगी। कॉलेज में जाया, लाल होठ करके नै। देख ले भाई, कोई मतलब इसका? तेरा मुंह मारूंगा, के अलम लगाण लाग रही मेरी भाण पै। हाय। चिंता ना कर बेबे, इसकी ना सुण्या कर घणी, जा आराम तै। तेरा दिमाग तो ना चल रहा सै, के बोलण लाग रही तू छोरी मेरा किमे दिमाग ना चल रहा माँ, बतेरी होली। के बतेरी होली? ठीक सै फिर, तू होइए दुखी एकली, मन्नै ना कह दिए इब। कित्ते कोन जाणा तन्नै? जाऊंगी मैं तो, मेरी माँ बीमार है और मरण दूं थारी खातर। जा एकली जा, मैं तो लेके ना जाऊं तन्नै। क्यों कोन लेके जा? जब तेरे तै कह दी आड़े रहणा है, समझ में बात तो ना इतरे। अरे मन्नै बेरा सै असली बात का, या जलै छोरी पै। चाल भीतरां नै, बांडे जा तू एकली खड़ी आड़े। अपणा काम कर लिया कर। बीमार है वा। कई बार पहले दो बूंद होंदे ना जिद्दे, अरे आप खड़्या हो जाए, अब सपने मारूंगा इस पर ले आके जिद्दे ठहरा है। बाबू। हाँ बेटा। थाम आड़ै घास पाड़ी जाइयो, घर नै जो होण लाग रहा सही है? क्या हो गया? देख ले बाबू, मन्नै नू कही थी मेरी माँ बीमार है अर सालू 4-5 दिन घरां रह जा, ठा के मुंह नै कॉलेज में चालगी। तो तेरी माँ तै कह दिया, रोक दिया उसनै। माँ सुणै है के बाबू, दोनों माँ बेटा मेरे सिर पै आए। तो मैं गुल्लू तै कह दूंगा, मिला ल्यावैगा, वो चल्या जाएगा गड्ढा। गुल्लू नै तो कह दोगे बाबू, वा छोरी भी स्याणी हो रही है, उस पै दाब नहीं राखणी चाहिए माँ नै। अर जब थोड़ी बहुत मन्नै कह दी तो के गलत कह दी? कहवै तो बेटा ठीक सै, राखणी चाहिए दाब तो, ना तो बालक हाथ तै भी लिकड़ जाया करे। फिर बाबू, या बात समझांदे क्यों कोनी? वा इब्बे ना मानदी तो आगे के मानेगी म्हारी? कोई बात नहीं बेटा, तू माड़ा मन मन्या करे, मैं धमकाऊंगा आज उसनै, अर तेरी माँ तै भी कहूंगा, उन्नै समझा देगी छोरी नै थोड़ी। अर बाबू, मेरे घरां भी जाणा, मेरी माँ घणी हो रही है बीमार। तू जा, तू तैयारी कर ले, मैं फोन कर दूंगा गुल्लू धोरै, ले जाएगा तन्नै वो। इनकै बेरा ना के जी में आई रहे सै भाई, घर में नू ना शांति तै रह जा, चार आदमी सैं, चारवां की न्यारी न्यारी राय पाओगी। चली जाएगी, बता के बस लागी सै, मिला ल्या एक दिन। के जी में तेरे, ब्याह करेगी कि ना? जी, मेरे जी की चालै है के सारी? इब घर के भी तो देखणे पड़ै हैं। तो और किसकी चालेगी? जब मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी? वा बात कोन सुणी के तन्नै? मियाँ बीबी बणे ना, आगी बात समझ में? अक हम कहांगे अर घर के मान लेंगे चुप के। तन्नै दाऊ बेरा है ना, मेरी फैमिली किसी का है। अर मेरी भाभी, उसकी तो तू छोड़ दे। जै घर में भनक भी होगी ना, अक मेरा बाहर अफेयर चालै है, वा मन्नै सात ताळा भीतर रुकवा देगी अर जिंदगी भर नहीं लिकड़ण देगी। मौके ढूंढदी हांडै है। इसा तो आज ताईं ना होया है अक कोई दो प्यार करण आळां नै बिछड़ा दे। एक बार तू घर में बात करके देख, इसा किमे ना होवै। ये बात है ना, फिल्मां में आच्छी लागै है, हकीकत में ना। अर कौण कहवै है अक दो प्यार करणियां नै कोई बिछड़ावै कोना? पागल है, काट के दफना दे हैं। अरे वो टेम जा लिए, इब हर माँ बाप है ना अपणे बाळकां खातर सही सोचै हैं अर उनकी मानै भी है। मेरे कोन्या मानते अर ना इस तरह की सोच राखते। अर जै 1% रो धो के, गिड़गिड़ा के मैं अपणे माँ बाप नै तो मना सकूं, पर मेरी भाभी असली चाली लुगाई है वा। वा एक एक पल नू ढूंढती हांडै है कि इसमें कोई कमी पाऊं अर मैं इसनै घरां बिठवाऊं। तो तू क्यों बात करे? एक काम कर ले, मैं आ जाऊं थारे घरां, मैं मांग लूंगा तेरा हाथ। तेरा दिमाग खराब है, बात तो वा ए पड़नी चाहिए, मैं बात करूं चाहे तू जाके तू बात कर। अरे उस चीज में थोड़ा अलग होवै है, उसमें रिश्ता मांगण जाणा पड़ै है। ना। नू कोनी। ना, ना। तो और ऑप्शन भी के अपणे धोरै? एक ही ऑप्शन है तो। के? हो रहा कॉलेज, अपणे घरां जा और फिर जा कोर्ट में, तहसील में अपणा करवा के कागज तैयार, तड़कै मन्नै बता दिए, कॉलेज के नाम तै आ जांगी अर साइन कर जांगी। फेर तो घर क्यां नै मानना ही पड़ेगा, क्यों ब्याह हो लेगा फेर तो। अरे तू मान जा, घर क्यां की मर्जी के बिना ब्याह नहीं करया करै। एक बार और सोच ले। ठीक सै फेर, घर क्यां नै कह लिए, वे नाटेंगे, फेर रातों रात मन्नै किते और ब्याह देंगे, फेर ढेंगा दिखाऊंगी तन्नै। ठीक सै। के ठीक सै? करवा ल्याऊंगा, कागज तैयार है। हाँ, फेर ठीक है। मन्नै भी दिखै सै। चाल खड़ी हो ले, आड़े बैठी रहेगी, क्लास कोनी लेणी? मैं ल्यूं क्लास, तू जा। ले सुणै है के? कित गई? कित बड़ी? हाँ। कित बड़ी हुई थी? रोटी होगी हो तो घाल ले ना। किसी बात करो हो, 5 बजे सैं इब्बे, इब्बे तै पहले कौन रोटी खाया करै? तो तन्नै बेरा सै, मन्नै खेत कान्ही चक्कर मार के आणा पड़े सै, फेर हो जाए हवार, ऊँ भूख मर जाए, इब अपणा खा पी के चल्या जांगा, थम भी निश्चिंत हो जाओ और मैं भी आराम तै आके सो जाऊँ। फेर के घर में थोड़ा काम सै, और काम भतेरे हो जां सैं मन्नै, किते डांगरां का, किते घर का, कोई तो सुलटाई में आओ काम। अच्छा, तो क्यूँ बिरड़ाण लाग रही, सेक लिए। वो बहू गई के? हाँ, गई छोरे गेल्या, बांगा मुंह कर रही थी। तो बावली क्यूँ गैल पड़्या करै? बाळक सै, घर नै हंसता खेलता सुथरा लागै, अर 24 घंटे उसके गैल कड़्या करे जा, तो बाकी फेर सुहाली देगी, करेगी अड़बायत, कत्ता है बेचारी चुप रहेगी। अर फेर घर नै उसकी माँ बीमार हो रही थी, तन्नै इब तो पहले ही भेज देणी चाहिए थी वा। मैं किते नहीं उसके लिए सींग उड़ जांदी, अगली ए बावली हो रही सै। जब उसनै बेरा सै म्हारे घर में किसे चीज की कमी कोन्या, फेर भी टिकली करे जागी। मन्नै बेरा सै किस किस का यहाँ बोलण लाग रहा सै। और जितनी तू इस बहू की मेर लेवै सै नै, सिर पर चढ़ जाएगी, फेर ये छोरी कती मेर नहीं करेगी। मैं किसे की मेर कोनी लेंदा, अर ना किसे का सिखाया होड़ा बोलता। जो मन्नै घर नै दिखे सै ना, वा चीज बताऊं सूं। अच्छा, तेरा घेर में तो आड़े तक दिख जा सै। क्यों, के हो रहा है? मन्नै घर नै तो आऊं सूं, घर की हालात देख के बेरा कोनी पाटता के चल रहा के ना। बेरा कोनी शाणे, मैं तो गली में भी खड़ी हो जाऊं ना, मन्नै आड़े का बेरा ही ना पाटता, के होण लाग रहा सै अर के ना। हाँ, तो तन्नै बेरा क्यां तै पाटै जी, तू खुद करण लाग रही, तन्नै बेरा पाटण की जरूरत के सै? ठीक सै, मन्नै बेरा सै, भूखा बरड़ाण लाग रहा सै इब तै। ठीक सै ना, छोड़ दे, तू छोरी का भी ख्याल रख ले, किमे बाहर ना आओ जाओ, थोड़ा ध्यान दे ले इस पे भी। मन्नै मेरी छोरी के ऊपर ध्यान दे राख्या सै, बढ़िया संस्कार दे राखे सै, ऐ तै बह नहीं चाले मेरी छोरी। ये संस्कार धरे के धरे रह जाया करें। उसनै भी न्यू दिखै है कि तू बहू गेल्या के करण लाग रही सै। एक बात बताऊं, जो बहू नै तेरे तै बताई सै ना, सिर्फ तन्नै उन्ने बातां का बेरा सै। घर में रहेगा ना, जद तन्नै बेरा पाटैगा घर में चालै के सै। ना, मेरे तो मुंह धोले हो रहे सैं, लोगां की सिखाइयां में चल रहा हूँ, मन्नै के बेरा है अक समाज में के चल रहा है, के ना चल रहा है। तो ठीक सै फेर, सुण ली मन्नै तेरी, लेकिन मैं तो छोरी के बारे में कहूँ सूं, उसनै पढ़ लेण दे, लिख लेण दे। छोरी के बारे में मैं कहूँ सूं, मैं पढ़ण लिखण नै नाटता कोनी, फेर न्यू कहूँ माड़े उस तै लखण भी दे ले, उन्नै समझा के रख्या कर। टाइम आवैगा ना तो सारे काम कर लेगी अर सारे लखण सैं उसमें। हाँ, तन्नै बेरा सारे लखण सैं, अर जो उसतै थोड़ा बहुत घर का काम सिखा ले, आण जाण का राह दिखा ले उसतै, तो वा नहीं समझ जाएगी अच्छी ना हो। फेर क्या ना, तन्नै लड़ाई तै फुर्सत मिलै जिद सिखाओ ना, छोरी नै जिद समझाओ किते। मैं तो तेरे धोरै किसे टाइम बैठ जाऊं, उसे टाइम लेक्चर चालू सै। सिर्फ तू और तेरी बहू ठीक सै, हम तो सारे गलत सां। ल्याऊं सूं रोटी छेत तन्नै। ये कुकर बाजा बाजै सै, काम करते हैं नहीं, आंसर होवै सै। हो रही हूँ चणे की बोरी की ढाळ फूलण नै, कुया पाट जाएगी। मैं पाटूंगी। आए। हाँ? आड़े गिर के आए बैठी, मन्नै कही थी ऊपर तै लत्ते तार ल्याइए। कॉलेज में जाऊं कि ना, अक आड़े काम के लागी रहूं, तू तार ल्याइए। आज की तो छुट्टी बतावै थी नै। कद बताई मन्नै छुट्टी? Our new कह थी तड़के की छुट्टी भाभी। हाँ, क्या की छुट्टी हो, तेरे तो कान बाजे जा मेरे नाम के। कान कोनी बाजदे, जिसी सिंगर के चाली किते और ए जा है। के मतलब है तेरा और जाऊं? सही कहूँ हूँ। क्यों, तेरे भाई का ब्याह है और कित जाती मैं? मेरे भाई का ब्याह तो कोनी, फिर? मन्नै लागा तू ए जा किते। दिमाग खराब हो रहा है के तेरा? क्यों, मेरा क्यों? 24 घंटे तन्नै ये बात आवैं के? तो क्या गलत कह दिया? इस तरह कॉलेज में जाया करैं के देखिए। और किस तरह जाया करैं? तेरा रोज का काम हो रहा है, या छोरी कॉलेज में जावेगी जब ए क्लेश करेगी, क्या खातर है? तू भी बोल ले माँ। तू भी का क्या मतलब है? के बात है, या तो घणी ज्ञानी थी, तू तो न्यू कहा करदी लुगाई पै हाथ ठाणा गलत हो है। तेरे लक्षण सही सैं जो तू पिटै। लक्षण भी मेरे हैं, थम थारी छोरी नै कोनी देखते। अरे हमारी छोरी सही सै, तू सही हो जा, नहीं भगवान कसम किसे दिन इसा रैपटा मारूंगा तेरा। मेरे तो मारे बेटा, इसकै मार दे। इसकै क्या खातर मार दे? उमेश नै सल्फास की गोली ल्या दे ना तू। जी तो मरवा दे मन्नै, तेरै शांति मिल जाएगी। इन लखणां तै आप्पे मर जाएगी, नी कोई ना कोई मार के गेर देगा। कोई कोनी मार के गेरे। जिसे चाल ना, आंख्यां में स्याही घाल घाल। कॉलेज में ना जांदी तू? तो के करूँ, गाळस पहुंच जाऊं के, जब राजी हो जाएगी? और खाण की जीमै के दो चार? एक में कोनी रसाई आई दिखै। क्यों? क्यों के? जिसकी गलती होगी ना, उसती कही भी जागी। इसमें गलती तेरी है सारी। मैं जाऊं। ए जाए बेटी, इसका तो रोज का कलिया सै यो। शर्म तो आती कोनी इसने गए गुजरे घरां की। हमने तो घणी शर्म आवै माँ, थारी शर्म के झंडे टंग रहे हैं। म्हारी शर्म के तो झंडे टंग रहे थे, पर तेरे बरगी आगी ना, ये तार के फेंकणे तैयार सैं। आए गए घरां की बेशरम है। मेरे घर के तो सै उसे ठीक सैं, तू अपणा घर देख नै माँ। ए, मैं अपणे घर का जब ध्यान दूंगी ना, जब तू काबू में आवेगी। सत्यानाशन डाकण, के करके मानेगी तू? मन्ने तो लिकड़, अपणा काम कर। देखो कर, एक टक देखण लाग रही है, अनु खागी। छोरा, समझा दिए इसने। समझा रखी है माँ, मन्ने भतेरी समझा ली। इब तो मरेगी ये मेरे हाथां तळै बस। अरे मारण नै तो रहण दे, ना तू भी जेल में चला जाएगा। अरे या तो चाहवै नू सै, कुकर मेरे घर का नाश होवे। इसकी चाहिए होण कोन दूं ना मैं। अर घणी तो या बाबू नै सर पर चढ़ा राखी है, बाबू तै बात करणी पड़ेगी मन्ने। अरे वो ए कै दिन का कोनी, वो तो इसी सिखाइयां में हांडै सै। जा भाई, चला जा भीतर, अर घणी टेंशन ना लिए। अरे एक काम करिए, एक कप चाय बणा दिए, सिर दुखै मेरा तो। हे राम। वाह। गाडण जोगी पिंदी कोन्या, थोड़ी देर में राम भाई की फेर। बस थारे तो चून मिलाए जाओ। कोन्या पिंदी भाई, धाप री सै ये। ल्यो। चून रला दे थोड़ा इनका। ताऊ राम राम। राम राम भाई। ठीक सै ताऊ? हाँ, ठीक ठाक हम तो। तू सुना? बोलो भाई, बढ़िया करती। सालू जीजी कित जा रही है? कित सै सालू? कॉलेज में जा रही है। अरे बाबू, आज तो 4:15 हो गया, इबी ना है। ताऊ, कॉलेज में ना जा रही सालू, 10 बजे तो मैं कोर्ट में देखी है। कोर्ट में देखी है? हाँ। के कहण लगा है, कोर्ट में उसका के काम है? बतावै तो थी बाबू सालू, कोई कागज कुगज गलत हो रहे हैं, वो ठीक करवाण चली गई होगी। ठीक तो वह कागज कराने जा रही थी भाई, पर कॉलेज के नहीं, अपणे ब्याह के। के बोलण लाग रहा है? जबान संभाल के बोलो लोकेश। भाई, मन्ने छोरां गेल्या देखी है वहाँ से, तीन चार छोरे थे गेल्या, अपणा साथ वाला गांव का ही छोरा है वो। फिर उठै मारा, उसकी गुद्दी पे या बात थी तो। ठीक का थोड़ा बताणा है, उड़ै क्यां तै कोन कही उसती किमे। सात आठ जणे थे भाई वे, मन्ने घेर लेण दे फिर। घेर ले, म्हारे धोरै फोन कर दे, फोन मिला रे एक बार उसके धोरै। छोरा, अगर या बात झूठ मिली नै, तो ध्यान राख लिए। गेटवा में दे ले जुबान नै, ध्यान राखिए, इसने क्या मतलब था? बाबू, ये माँ बेटा बात नै ऊपर ना आण दे। डट जाएगी। यो भी तन्ने ठीक करया बेटा, बता दी। अर जा तू कर ले काम, एक चीज का ध्यान राखिए, इस बात का जिक्र किते करिए मन्ने बाहर ना, और ना बेरा पाटण दिए। ठीक, ठीक सै गुल्लू भाई। ठीक है भाई। बताइए, जाओ। हेलो। हेलो। कित सै टिंगरी? भाई। और कोर्ट में जा रही थी के तू आज? हाँ, गई थी। के करणे? भाई, वो मैंने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? मेरी सुण, चुपचाप जित भी सै ना, घर नै आ जा। इब किसे नै नहीं बेरा है, अक के होया, के नहीं। बाबू, मैं आ जाऊंगी घरां, पर इसनै गेल लेके आऊंगी। तो तेरा दिमाग ठीक सै के, गेल लेके आऊंगी? काट क्या दिया बाबू? देख लिया, और ले ले मेर इसकी। आज के काम करया है इसने? नी, म्हारी के गलती फिर बाबू? ना, बात बात पे बहू टोक्या करती, मैं टोक्या करता थी, तो दोनों ना। म्हारी छोरी सै, संस्कार दे रखे हमने, कोई ऐसा काम नहीं करेगी जिसतै नाड़ झुके। झुकगी नहीं, बंध गया ना सेहरा सिर पे, धधा लहरा रही होगी तो चौबारे पे। बोल माँ इब, मैं तो आए गए घरां की थी, मेरे तो आगे पाछे किमे कोन था, थारा तो भरया बथुल्ला परिवार था, फिर क्यूकर करगी वा ओड काम? तू घणी बीच में ना बोल। अच्छा रे, या जी टोक्या करती ना, जी सब नै भूंडी लागै थी। हाँ, देख लिया नतीजा, ये थारे करे कर्म सै, जो ओड काम करगी वा रिंगती, ना तो उसकी इतनी हिम्मत कोन थी कि वा घर तै बाहर ना चली जा। फिर ले ले के मेर, ले ले के मेर, बैठा ली इस पे। आज देख लिया के कांड करया है, इब लिकड़ के दिखाइयो मन्ने गली में। जब थमने गाम में एक भी आदमी बोल लेण दे, आज ताईं नाड़ ठाक चाल्या करते, लोग आगे तै राम राम करया करते, ये उन आदमियां की जूतियां में लखाओगे। हमने के करया? हाँ, हमने के करया? करया तो इस बहू नै सै, के मन्ने करया सै? थमने तो किमे भी ना करया। मैं तो फूटी आंख भी ना सुहा करदी बाबू इन्ने। जितना रोया करता, अरे रांड देख ले, समझा ले इसने, फिर ना साला का भर भर के नाज, पेट में भर भर के नाज होगी बोरा सी, साला खोखा कर लिया दिमाग, आडी जावे सही में, आंसू टपका के दिखावे सही में। के बात सै? क्यों भुंडा मुंह कर रही है? काम तो भुंडा मुंह करण आले होगे। के बात होगी? मेरे भाई का फोन आया था। के कहा है? कह के था, पूछे था, घरां ना आई है इब लग। और मन्ने बता दी, मैं बाबू ने फोन खोस लिया। सबने बेरा पाट गया घर में, अक मन्ने लव मैरिज कर ली। तो एक बात बता, तू किसे बला मन्ने जीण देगी कि नहीं? मन्ने तेरे ते पहले कही थी ना, अक घर ना बात कर ले, लेकिन ना, तन्ने ब्याह करणा है, ब्याह करणा, कागज बनवा ले। इब जब कर लिया, तो तू उस बल कोनी जीण देंदी, अक पहले घर ना बताणी थी। हाँ, तो ना करा अर, मन्ने तो सही ए सोचा था। अरे, मन्ने इसा लागे है, मेरा बेरा पाटे पाछे सारे घर के मेरे भाई का जीणा हराम कर देंगे। वो ही तो था एक घर में जो मेरी मेर लिया करता, मेरा साथ दिया करता। फिर तू एकली अपना परिवार छोड़ के ना आ रही, परिवार मन्ने भी छोड़ राख्या है, बेहुदा मैं भी हो रहा हूँ। जब्बे तो मैं उदास हूँ, मन्ने नू लागे है आपां दोनुआं ने अपने घर क्यां गेली गलत करया है, भरोसा करया करते सारे अपने पे। ए मेरी बात सुन, जो हो गया सो हो गया। घणी राड़ बढ़ाण तै है ना किमे फायदा ना है। दिमाग पर जोर कम दे, ठीक, और टेंशन ना लेवे। ठीक सूं मैं। अरे ये बात होया ए करे, क्योंकि यो कदम ए इसा है, कोई घर का राजी ना होया करे। अच्छा, मैं नू पूछूं थी, के इब तेरे घर के कदे ना बड़न दें आपां ने? और मन्ने यो घर क्यों लिया है रेंट पे? इब ती अगले ने खाली भी ना करया, देख कुकर सांग खिंडा पड़्या है। फिर एकले रहांगे सारी जिंदगी? तो और के चाहवे तू? हाँ, तो फिर परिवार तो होणा चाहिए ना। मेरा भी घर बार कोनी, तेरे भी कोनी, नू कुकर काम चलेगा? देख, मैं नू कहूँ, दिमाग तै यो फितूर काढ दे। अरे जब तो तन्ने वादे कर दिए, जब तो तन्ने पहली आग तै अड़ाई अक ब्याह करांगे। अरे ईब तू मन्ने अध बिचला छोड़ के जाणा चाहवे के? तो मैं कड़ै चली गई, क्यों बकवास करे, मैं तो पूछूं हूँ। पूछ के, ये बातें हैं, जब दिमाग में आगी तो 5 घंटे में धाप ली मेरे ते। हाँ, तो तेरे गेल बात भी नहीं कर सकती के मैं? ये बात ना करें, खड़ी हो ले, काम करवा ले, साफ सफाई कर ले। हाँ, तो करूँ हूँ, चाल, चाय बना दे पहले। श्याणा, के बात होगी? तन्ने के बेरा कोन्या बात का, के होगी? साबत गाम में डूंडी पीट ली, तो तू नू कह, के हो गया? इब करया भी के जा सके है, करण आली तो करगी। उसने के बेरा इज्जत के चीज होवे है। तो स्याणी, इसमें गलती तुम्हारी है सै ना, क्यों मन्ने इस समाज तै उठ के, इस भाईचारे तै ऊपर होके छोरी पढ़ाण भेज दी, यह गलती। अक मन्ने हद तै ज्यादा अपने परिवार पे, अपनी छोरी पे विश्वास कर लिया, यह गलती। पाल दी, पोस दी, पढ़ा दी, लिखा दी, के इस दिन खातर, ताकि एक दिन वा ए छोरी समाज में मेरी नाड़ नीची करा देगी। और जो आदमी मेरे स्यामी खड़ी होने की हिम्मत भी नहीं रखा करता, आज वो ए आदमी बात मारे चलते पे। यो वो आदमी है जो नू कह्या करता कि भाई, छोरियां ने पढ़ाओ, लिखाओ, आत्मनिर्भर बनाओ उनने। छोरी के छोरे तै कम हो, खूब टोक्या करते मन्ने। फिर मन्ने कदे किसे की परवाह नहीं करी। यह गलती सेध गी ना आज मन्ने। आज उन आदमियां की पायां कान्नी लखा के चालना पड़े। और बस इंसान, खास करके मर्द, कदे भी इतना ना टूटे, चाहे उसका आगे आदमी मरता हो, कितना अत्याचार हो रहा हो, कदे नहीं टूटे। और जिद इसी कहानी आदमी में हो जाए ना, उसके धोरे बस एक ही चीज बच जाए, अक मौत। किसे तै मुंह दिखाण तै अच्छा किते गोली गाली खा कर मर जा, तो ये ताने तो ना सुनने पड़े। और किस चीज के जिसमें कि उसने कोई कसूर नहीं कर रखा, खाली एक बाळकां के। स्याणा, गलती माँ बाप की कोनी होती। दुनिया का हर माँ बाप नू चाहवै सै, म्हारे बाळक पढ़े, लिखे, कामयाब होवे, दुनिया में सिर म्हारा ऊंचा करे। घर के संस्कार तो अच्छे हो जा सै, लेकिन जे बाहर की संगत मिले है ना, उसमें बाळक बिगड़ जा सै। किते गलत संगत पकड़ ली। अच्छी संगत में तो आजकल बाळक जाणते भी कोन्या के होवै है। अच्छाई कानी कम और बुराई कानी ज्यादा चालैं हैं। तन्नै एक बड़े बुढ़िया की बात सुनी होगी स्याणी, बीरबानी अपने बाळक नै अपनी तागड़ी पर बैठाया करे, ताकि उसनै अपनी माँ की जो नजर है उठ तक का समाज दिख जाए। लेकिन बाप उसे औलाद नै कंधा पर बैठावै है, ताकि मन्नै जो समाज देखे, तू उसतै ऊंचा उठ के देख। फिर क्यों भूल जा है ये अक माँ बाप ने थारे खातर इतना त्याग करे है ये, और अपनी जीवन की जमा पूंजी लगा दे इस दिन की मारी। अक एक दिन वाहे औलाद माँ बाप की नाड़ नीची करके और दो दिन के प्यार खातर घर छोड़ दे। उनकी ओड़ तो माँ बाप मरो जियो, किसे के ताने सुनो, चाहे मर जाओ उनकी ओड़। या बात तो बाळक भूल जावे हैं कि उनके माँ बाप ने उनके खातर के करया है, कितने दुख सहे हैं उनके पालन खातर, सिर्फ वो चार दिन की चांदनी खातर। और स्याणा, मत रो आप, म्हारे नाम की तो मर गी वा। के बोलेगा गाम राम? चार दिन बोल कर रह लेगा। वे भी तो जीवे हैं, जिनके मर्चे हैं। भाभी, राम राम। राम राम दे। हितेश कित गया? वे तो कोन्या घरां। लो, अच्छा, भेजी थी माँ ने। अच्छा, मिल गई थी के? हाँ। सवेरे गई तो थी मैं, जब थारी माँ न्यू बोली बोला लाइट कोनी आई रात ने। लाइट तो आए ना रही थी, फिर ही भेज दी मेरे लिए। और ताई हर कित गए? ताई हर भी ना दिख रहे। राम राम भाई। भाई, राम राम। के करण आ गया? किमे ना, लासी देण आया था। दे दी के? हाँ। चल ठीक है। ठीक है भाई। के था यो? के हो गया? क्यां तै इसने जड़ में बिठा रही थी? मैं क्यों बैठाऊं थी जड़ में? लासी देण आया था अगला, और मकान मालकिन की पूछा था कड़ै है। अच्छा, ओपरा माणस आके तेरे ढूंगा के ढूंगा ला के बैठा है और तू बतलाण लाग रही उसतै, किमे शर्म कोनी के तन्नै? क्यूकर बात करे मेरे गेल नू, शर्म ने मैं किमे भूंडा बतला ली उस गेल? भूंडा लाग्या करे। देख, गाल का बारणा सै, सिर उघाड़ी बैठी सै, आड़ै जमा आंगण में रोटी पोण लाग रही सै। सासरा कोन्या यो मेरा, आई बात समझ में इसा? इसे काण कायदा की बात कर, मैंने क्या गलत कर दिया इसा? राम राम बोला था, राम रमी ले ली। जिस गाम में ब्याह लिया जाए ना, वो सासरा हो जाए। समझ में आगी बात? रहण दे, नाम के सासरे दुनिया के बस हैं, जब जाणो अपणा घरां ले जाके बैठावे, सारे काण कायदे पुगाऊंगी फिर। मैं न्यू हूँ, एक तो उल्टी ना बोले, नहीं तेरा थप्पड़ ऐसा जड़ दूंगा। एक तो गलती कर रही है, हाँ, फिर ठा गई मेरे पे। तो गलती कर रही है तू। इसी क्या गलती कर दी? अरे राम रमी लेणा गलती कुण कह दे है पूरा गांव में, तो बता दे मन्नै। मेरा किसी की राम रमी करे थी तू, मन्नै तेरे तेवर ठीक ना लागदे हैं। अच्छा, एक किसे तै थोड़ी बतला के ली तो मेरे तौर तरीके गलत हो गए, तो सब दिन गांव में हांडा डक डक। मैं तो कदे ना पूछदी तू कित जाया करे, फिर अपणा भी दे हिसाब। चुपचाप अपणा काम कर ले, मेरे तै हिसाब मांगण की जरूरत ना आत ना, क्योंकि मैं गलती ना कर रहा। समझ में आगी? किसा आदमी बणता होवे दिन भर, दिन भर। हद होया करे हर चीज की। एकली पड़ी रहूं इस झुंड में, कोई आज आ जा तो मैं बोलण जोगी भी कोन्या के, उस पे भी शक करेगा इब। इतनी गई बीती तो कोन्या। दो। हाँ, ले। दे, आड़े रह लिया, इनमें लाग गया। भाई, लाग गया तो लाग गया, ये थारली सींग जाओ, म्हारली छुद्दी से। आ जाएंगे बाप। अच्छा, म्हारी आ गए सींग ज्यादा बड्डे जाम रहे हैं। और? रहण दे। देख, थारे आली मारण लाग रही है, जब म्हारे आली ने ठा बगा दी ना, अरे तो ही नहीं पाओगी। और सुणा संजू भाई। के सुणाऊं, कहूं था तेरे घर में जी लागता ना, बीरबानी कलेसण है। अर एक तासां की डब्बी ठा ले, उड़ै बैठ के खेलें, थोड़ी बार टाइम पास हो जाए। क्यों घर नै इसा कलेश क्यों करै भाई? भाई, एक हाथ तै ताली ना बाज्या करती, मैं कलेश करूं के? अरे मानूं भाई, एक हाथ तै ताली कोनी बाजै, पर लुगाई का के समझाणा, दो मीठे बोल बोल ले प्यार के, लुगाई अपणे कानी। भाई ठीक है तू, और तेरा कहणा भी बणै है, पर मन्नै ज्ञान की जरूरत ना है। और बता तू। के बताऊं भाई, बताई वा मान ली तन्नै। अरे घर बसा ले संजय, तेरी भलाई खातर कहूं भाई, जै अगली थारे हिसाब तै ना ढलदी, तम ढल जाओ, नहीं लोकेश? और भाई, लोग के घर बसै हैं। और के यार। अरे, यो तो था ए, तू भी इसकी गेल्यां इसा ही होग्या। ये बात हो। अरे सुण भाई, ना तो मन्नै तेरे ज्ञान की जरूरत 1% भी। म्हारा घर काल उजड़ता आज उजड़ जाओ, कोई फिकर नहीं। पर एक बात बताऊं, म्हारे घर की बाहण बेटी किसे नै लेके भाजती कोन्या। रहण दे ना संजय, के बोलण लग रहा? क्यों ना बोलण लाग रहा मेरा, एक मिनट। माड़ी मोटी लड़ाई झगड़े सबके घर में हो हैं, मेरी गेल्यां भी हो हैं, ठीक सै, पर ना म्हारी बहू नै या म्हारी बाहण नै इसा काम कोनी करया जो थारे आली नै करया। सारे गाम नै बेरा है। अर तू आड़ै बैठ के मेरे तै ज्ञान सिखावै के? अरे तन्नै तो डूब के मर जाणा चाहिए, पर तेरी आंख्यां में शर्म नाम की कती ए चीज कोन्या, कती आंख्यां में आंख घाल के बात करै है, जणू तो किमे बिगड़ै कोन्या रहा। सोच के देख, कोड बड़ी बात सै या। अर जिसकी बाहण बेटी घर तै पां ठा जा है ना, उन माणसां की जबान कोन्या लिकड़ती। अर तू आड़ै कैंची ढाळा तर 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 कितना बोलण लाग रहा है, बेहुदे आदमी। अरे बीबी देख ले क्यूकर सूम सा बैठा बैठा सुणन लाग रहा है। अरे बेहुदे आदमी, एक मिनट मेरी बात सुणे। अरे उसनै यो कदम ठाया, तम उसतै किमे कहण जोगे ना, अगले की रिपोर्ट तै लिखवाण जोगे ना होए। किमे करया तमनै, हैं? कोशिश करी, अक थारे वो दो टूक बाहर हो रहे थे छोरी के, हैं? अरे क्यां नै जा है? जा असली हो, जा असली हो ना, जा असली हो, मर जाइए, जिए मन्ना। अरे अपणे बाप तै भी कह दिए। अरे बैठ के सिखावै है ज्ञान। अरे छाछ तो बोलै है, बोलै, छालणी भी बोलै है। अरे तू भी लोकेश जमा डूब गया था, इसे नै धोरै बैठा रहा, हैं? इतनी कह के छोरा उठ के चला गया। भाई, साची कही है, झूठ कोन्या कही। अरे मन्नै संजय नै भाई हमेशा सच का साथ दिया है। अरे मैं तो साची बात कहूंगा कि किसे के आंख में आंगली लागो और चाहे किमे लागो भाई। दो, हट। काट लेना नहीं। दो। आ गया रे छोरा, रोटी घाल दूं के? बोलण लाग रही माँ। के हो रहा है इस छोरे को? बोल्या कोनी आज, बिना बोले बड़ गया भीतर नै। आपनै के बेरा कोनी इसके दिमाग का, आपे आप तो हंसण लाग जा सै, आपे आप छो म्ह आ जा सै। जा ए बेटी, उसकै रोटी घाल दे। माँ, थोड़ी देर में घाल दूंगी, एक बार ये थोड़े लत्ते और भेने, ये और भे दूं। भे दे। आए बहू, देखे भीतर के होया है? के बेरा किमे पड़्या होगा, बिल्ली बाल्ली बड़ री होगी और के। देख किमे खिंडाया तो ना है। ए माँ, बाबू! क्या हो गया? क्या हो गया? ए, क्या हो गया? भाभी राम राम। राम राम देवर, राम। वो मेरी माँ ठीक होवे थी? हाँ देवर, मैं तो सवेरे की बाट देखूं थी, ताई आई ए कोन्या। वो मैं भिवानी जाऊं था ना, हाँ। तो माँ नू बोली तू जांदा ले जाइए। अच्छा ठीक, के ले आओगे भिवानी तै? भिवानी तै खल की बोरी ल्याणी थी। लियो देवर, तैयार था रहण तो, बाट देखूं थी मैं सवेरे की। ले, सही हो, यो काम बिना बरते जा मेरे पे तो। हाँ। गिण लियो पूरी। हाँ ना, तीन है। ठीक है देवर। ठीक। चाय पानी बनाऊं? ना, ना, चाय पानी, लेट हो जाएगा फिर तो मैं। अच्छा, ठीक है। ठीक है भाभी। ना, नू खुलेआम पीण लाग रहा है, लेके बोतल, कोई बाहर तै आ जाए तो के सोचेगा? है, रात सवेर कोई बात ना, माणस थोड़ी बहुत पी ले, दिन रात का काम हो गया के? मेरी बात सुन, पहले तो नू बता, आ कौन रहा था बाहर? कौन? अमित था। के करण आया था? करण क्या होता, अगला किराया लेण आया था। किराया लेण आया था। फिर बाहर की बाहर ले गया? तो ले गया किराया, भिवानी जाणा था अगले नै। अगला किराया लेण आया था, तेरे ते मिलण आया था, न्यू बता मन्ने। किसी बात करे है? दिमाग खराब हो लिया तेरा। मेरा दिमाग खराब हो गया? मेरा दिमाग खराब हो लिया के? आशिक तू बनावे, दिमाग मेरा खराब हुआ है। नशा में है, पर सोच समझ के बोल ले। आंगली ना तोड़ दूंगा, आंगली ना करे, मेरे कानी, समझ में आगी ना? मन्ने जरूरत कोनी आशिक बनाने की। जिंदगी में एक बार गलती हुई थी, वा ए आज तक भुगत रही हूँ। गलती तो मैं बताऊंगा तेरे पे के हुई। एक तो मैं बोतल लेने जाऊं ठेका पे, आया पाछे कूटूंगा तन्ने। और पीवेगा ये? क्यां तै कूटेगा? नू तो बता दे ने। एक दिन जी तै मार दे, रांद कटे। गलती तो मेरी है, इस आदमी खातर मैंने अपना परिवार छोड़ा, अपना बाप का भरोसा तोड़ा, अपने भाई का विश्वास तोड़ा। अरे मन्ने लाडां में राख्या करते वे, बोलण तै पहले हर चीज हाजिर होया करती। और आज, आज मेरी या दुर्गति है, मैं किसे ने बोलण की भी चोर हूँ। मेरी गलती है सारी। अर के कहा? अक जी तै मारेगा, यो मौका देऊं कोन्या। बेशक मेरे पर गलती हुई हो, पर मैं सुधार लूंगी अपनी गलती ने। अपने भाई के पैरां में पड़ जाऊंगी। अरे उसकी लाडो कोडो हूँ मैं, कर देगा मन्ने माफ। कम से कम या दुर्गति तो कोनी होगी मेरी। इब ना रहूं, एक मिनट भी ना रहूं इसके घरां तो। बस बेबे, रो ना। ये रोना तो सारी जिंदगी का है। मेरे तो नू भी समझ में ना आ रही, मैं तन्ने के कह के चुप कराऊं। छोटा मोटा दुख तो माणस ओट भी ले। माँ। तो दुखां का पहाड़ टूट पड़ा है। के बात होगी? नू क्यूकर इकट्ठे हो रहे हो? माँ, छोड़ आई मैं वो घर। देख ना उसने तेरे बेटे की के हालत बना दी। गुल्लू भाई की ते देखे, देखते छो में आवेगा। उसकी बाण की इसी हालत कर दी, छोड़ आई मैं उस आदमी ने, मैं ना रहूं उसके धोरे। गुल्लू भाई की तो माँ, मैं उसके पैरां में पड़ के माफी मांग लूंगी। जल्दी ए समझ में आ गया तेरे। बेशक मार ले तू, पर मन्ने उड़े दोबारा ना भेजिए माँ। किसे तै किसा ए आदमी है वो। हाँ, उठै हमने भेजी थी तू, अपनी मर्जी से गई थी ना पाछा आके। गलती होगी मेरे पे। और किस भाई का जिक्र करे जो खाली वो एक इंसान तेरे पर मेहर करया करता, तेरी साझेदारी भरया करता। बेबे, माफ कर देगा मेरा भाई। माफ कित तै कर देगा? वो इस दुनिया में कोनी, सिर्फ तेरी वजह तै। क्या माँ, तू पागल हो रही है? सही कहूँ मैं। आए। मेरे भाई का कुछ ना हो सकता। कित है, कित है गुल्लू? तू खागी डायन, तू अपने भाई ने खागी। आए, के जरूरत थी तने घर तै पां ठाण की? तने शर्म ना आई के? क्या बात कर रही मिस्टर कि छोरे ने या खागी? ना किसने कटा दी म्हारी, के लेना ही है? म्हारा भी गला घोट दे, मर जावां। तू एक काम कर, इस घर तै निकल। म्हारी ओड़ तो उसे दिन मर गई थी, जिस दिन तने इस घर तै पां ठाया। मेरी ओड़ तो किते मर और किते जा। संभालो तुम अपने आप ने। ये क्यूकर काम चलेगा? क्यूकर संभालां हम अपने आप ने? ये देखी तो कोनी जाती म्हारे तै। इस बालक ने के देख लिया दुनिया में? जो भी कुछ होया ना, सब मेरी वजह ते। मतलब मेरी जैसी छोरी, बेटी होण पर कलंक हो जाए, जब वे माँ बाप की गर्दन समाज में झुका दे। जो भाई बचपन ते लेके हमेशा मेरे दुख में, सुख में, हर चीज में आके किसे ते ऊंची आवाज में बात नहीं करण दिया करता। मेरी वजह ते वो इस जिंदगी दुनिया में कोन्या। मन्ने कोई हक कोन्या जीण का, कोई हक कोन्या मन्ने। जब मैं जिंदा रही ना, नू ही मरवाऊंगी मैं सबने। मेरा एक कदम मेरा परिवार ही खिंडा गया। मैं तो नू कहूँ, किसी भी बेटी ने ऐसा कदम नहीं उठाना चाहिए, ना तो या ए बर्बादी होवेगी। यो प्यार दो दिन का होवे। अरे कुछ ना है।